بسم الله الرحمن الرحيم अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज के लेक्चर का आगाज़ एक अच्छी बात से करते हैं। जिस ज़मीन पर बारिश न हो वहाँ की फसलें बर्बाद हो जाती हैं। जिस घर में दीन न हो उसकी नस्लें बर्बाद हो जाती हैं। जी बेटा, आज की टॉपिक हमारी है बहार जी मौसम। बहार जी मौसम मज़मून जो है, ये बोर्ड के लिए बहुत अहम और इम्पोर्टेंट है। ये जो आज मैं आपको पढ़कर समझा देता हूँ। सबसे पहले जो मेरे वीडियो पहली मरतबा बच्चे देख रहे हैं, वो सब्सक्राइब और लाइक ज़रूर करें, ताकि आने वाली वीडियो आपके पास पहली फुर्सत पहुँचे और आप उसको देखकर अपने पेपर की तैयारी कर लें। आइए फिर रीडिंग की तरफ। बहार जी मौसम, बहार की मौसम। हिन कारखाना हस्तीअ जो निज़ारो निज़ाम दुरुस्त रखण लाइ कुदरत पंहिंजे पंहिंजे वक़्त ते मौसमनि खे बदिलाईंदी रहंदी आहे। इस कारखाने हस्ती का निज़ाम दुरुस्त रखने के लिए कुदरत अपने अपने वक्त पर मौसमों को बदलती रहती है। मौसमनि जी ही तब्दीली दुनिया जी रौनक ऐं आबादीअ लाइ ज़रूरी आहे। मौसमों की ये तब्दीली दुनिया के रौनक और आबादी के लिए, दुनिया की रौनक और आबादी के लिए ज़रूरी है। जेकॾहिं सदाईं हिकु मौसम हुजे त हिन धरतीअ ते इंसान ऐं हैवान ज़िंदा रही न सघंदो। अगर हमेशा, सदाईं माने हमेशा कहेंगे, अगर हमेशा एक मौसम हो तो इस धरती यानी इस ज़मीन पर इंसान और जानवर ज़िंदा रह नहीं सकेंगे। हिन धरतीअ ते इंसान ऐं हैवान ज़िंदा रही न सघंदो। ये दोबारा देखें, इस ज़मीन पर इंसान और जानवर ज़िंदा रह न सकेंगे। अलाह ताला पंहिंजी महिरबानियुनि सां असां लाइ बेशुमार नेमतूं पैदा कयूं आहिनि। अल्लाह ताला ने अपनी मेहरबानी से हमारे लिए बहुत सारी नेमतें पैदा की हैं। उन्हनि मां बहार जी मौसम बि हिकु बेबहा नेमत आहे। उनमें से बहार की मौसम भी एक बेबहा नेमत है। असांजे मुल्क में चार मौसमूं थींदियूं आहिनि। हमारे मुल्क में चार मौसम होती हैं: सियारो, उन्हारो, बहार ऐं सरा। सर्दी, गर्मी, बहार और ख़िज़ां। बहार जी मौसम हिन सभिनी मौसमनि जी सरताज आहे। बहार की मौसम इस सब मौसमों की बादशाह है, यानी सरताज माने बादशाह कहलाएंगे। सियारे जी मौसम ख़त्म थींदे ई बहार जी मौसम शुरू थी वेंदी आहे। सर्दी की मौसम ख़त्म होते ही बहार की मौसम शुरू हो जाती है ऐं अटकल 2 महीननि अंदरि ख़त्म थी वञे थी और तक़रीबन 2 महीने के अंदर ख़त्म हो जाती है। मौसमनि में सभ खां वणंदड़ ऐं सुठी मौसम बहार जी हूंदी आहे। मौसम में सबसे पसंद और अच्छी मौसम बहार की होती है। बहार जी मौसम में हर तरफ़ सावक ई सावक नज़र ईंदी आहे। बहार के मौसम में हर तरफ हरियाली हरियाली नज़र आती है। वण, गुल ऐं ॿूटा सभु ॼण नई पोशाक पातल नज़र ईंदा आहिनि। दरख़्त, वण कहते हैं दरख्त को, फूल और पौधे, ॿूटा माने पौधे कहलाएंगे, सब जैसे नए लिबास पहने हुए नज़र आते हैं। बाग़नि में बहार जी मौसम में बहारी लॻी वेंदी आहे। बागों में बहार के मौसम में बहारें लग जाती है। गुलनि जी ख़ुशबू सां पूरी फ़िज़ा मोतबर थी वेंदी आहे। फूलों की खुशबू से पूरी हवा मोतबर हो जाती है। पखी हर तरफ़ चहकंदा नज़र ईंदा आहिनि। परिंदे हर तरफ़ ख़ुश नज़र आते हैं। बुलबुल ऐं कोयल सुरीली आवाज़ में गीत पई ॻाईंदी आहे। बुलबुल और कोयल प्यारी आवाज़ों में गीत गाती है। पखियुनि जे मिठड़नि आवाज़नि खे ॿुधी ॾाढो मज़ो पियो ईंदो आहे। परिंदों की प्यारी आवाज़ों को सुनकर बहुत मज़ा आता है। बहार जी मौसम में हर तरफ़ अजीब नज़ारो ॾिसण में ईंदो आहे। बहार के मौसम में हर तरफ अजीब नज़ारा देखने में आता है. انسان، حيوان ۽ پکي سڀ موج مستيء ۾ نظر ايندا آهن. انسان، جانور اور پرندي سڀ موج مستي ۾ نظر آتي هين يعني خوش نظر آتي هين. هن موسم ۾ ٿڌي هير لڳندي آهي جيڪا روح کي راحت بخشيندي آهي. اس موسم ۾ ٺنڊي هوا چلتي هي جو روح ڪو سڪون بخشتي هي. دل ۽ دماغ کي فرحت ۽ سڪون پيو ملندو آهي. دل اور دماغ ڪو فرحت يعني سڪون ملتا هي. هر طرف ساوڪ ۽ رنگين گلن جو نظارو ڏسي اکين کي تازگي ملندي آهي. هر طرف هريالي اور رنگ ڪا ڦولون ڪا نظارا ديک ڪر آنکون ڪو تازگي ملتي هي. مطلب ته بهار جي موسم پنهنجي خوبين جي ڪري سڀني موسمن کان بهتر آهي ۽ قدرت جو ڪمال به آهي. مطلب تو بهار ڪي موسم اپني خوبيون ڪي وجه سي سب موسمون سي بهتر هي اور قدرت ڪا ڪمال ڀي هي. هي موسم سڀني لاء خوشين جو پيغام آڻيندي آهي ۽ سڀني موسمن کان سٺي موسم آهي. يه موسم سب ڪي ليي خوشيون ڪا پيغام لاتي هي اور سب موسمون سي اڇي موسم هي. جي بيٽا يه آج جو مضمون هم ني پڙها باهر جي موسم هي اور يه بورڊ ڪي ليي مين ني پهلي هي بتايا ٿا امپورٽنٽ هي اور اس ڪو انشاء الله آپ ڪو سمجھ ۾ آ گيا هوگا اور سبسڪرائب اور لائڪ ضرور ڪرنا.